बली गली गली मा लोकरंग के नाम हे। काला लोकरंग के नाम रही दाऊ जी, कुछ नाम नहीं है। का हो गे रे? तुम्हार यूट्यूब में कॉमेडी तो नहीं आथे। वाह, ऐसे? हाँ? नवा कॉमेडी? ता? अच्छा, ले ना, डाल देबो। फेर एक बात हे। हाँ, हाँ। पहली तेहा मैं जनउला पूछूं, तेल बताबे, तब डालबो। पूछ दाऊ जी, बता सकूं, बता सकूं। ऐसे? हाँ? ऐसे बता बेटा, अमीर हो चाहे गरीब हो, ऐसे कौन सा जगह हे जिहाँ कटोरी धर के खड़े रहिथे? वाह, जान दे रे। मंदिर ताय। हत रे भोकवा, मंदिर में तो भिखमंगा मन कटोरा धर के बैठे रहिथे बाहिर में रे। हैं? हाँ। तो कौन सी जगह है दाऊ जी? का पूछ रहे मैं तोला? आप पूछे रहे हो, ऐसे कौन सा जगह है जेमे अमीर हो चाहे गरीब हो, कटोरा धर के? अरे कटोरी में? हाँ, हाँ, हाँ। कटोरा नहीं। कटोरी धर के खड़े रहते हैं। हाँ, वही नहीं जानस रे भोक्को। हैं? भोक्को लाड़ू। हैं? अरे गुपचुप ठेला ताय रे बोदा। अरे, ओ जी। आके अमीर हो चाहे गरीब हो चाहे कोनो रहे, वो दिन कटोरी धरे ल पड़थे। हाँ, हमर गाँव के सेठ मन धर के वो दिन संघरा खा हन हमर। ऐसे? ओकर लइका तक लोग लेके रहा है। अच्छा। सेठ सेठाइन, ओकर लइका अलवाइन। चुप है। सेठ है, ऐसे जूता जूता दिही नहीं, लइका मन ल अलवाइन कहा था। कहा थे, भोक्को लोलो। ये कॉमेडी ल देख, अउ एला सब्सक्राइब जरूर करहू।